अरे काहे रोता इतना हो? क्या इतना रोता हो? काहे का रोवता? भूखाइल बैसे रोवता। अरे तक दूध पियावा ना, का बैठे बैठ हो जा। दूध कहाँ बाकी पियाई? काहे? दूध नहीं खेल का आज? आज का? आज 3 दिन से दूध नहीं खियावत। काहे? दूध वाला के यहाँ 2 महीना के पैसा उधार बा। उ कहला सिया के पहले पीछे के हिसाब साफ करा तबे आगे दूध दे। अच्छा एक काम करो, चीनी पानी बानो उहे घोर के पियाओ, कसो के चुप कराओ पहले। चीनी कहाँ बा घर में? उ तो काल तनी मनी रहवे तो घोर के पिया देवी, ए बेरा से उहो खत्म। क्या करी हो, 3 दिन से रोज जाता नहीं, कोनो काम में नहीं मिलत। अच्छा एक काम करो, तू कसो के चुप कराओ, हम जात में कोनो व्यवस्था करके लेके आई। ए भैया को बजता हो? 11:30 बजता। ए बार कहीं काम मिली? 11:30 बजता, जा घरे जा। ए मट साहेब, अरे का हो भरत भाई, कहाँ इतना तेजी में जाता रहो? यहाँ तक कि चोरी वोरी पहले बढ़ो। तनी हो काम बटे हो। अरे आवा मर्दे खैनिया खिया दो। अरे ना ना तनी हो काम बटे, अब फिर बाद हम खाली बाके आगे हम खाली बाद में।
जाए दे मास्टर साहब, रोला से कोनो मतलब है? का करी बचवा, एक एक पैसा पेट काट के बिटौला रहनी बेटी के ब्याह करे के। वो का जाने क्यों चुरा ले गई कि कहीं गिर गई, कुछ पता नहीं कि कैसे होला बेटी के ब्याह। भगवान को किस्मत वो लड़का वाला के यहाँ गई रही थी, जाके अपन बात बताइए रहती तो कोनो न कोनो रास्ता निकलो रही। क्या हमारा बात पे विश्वास करी? लोग यह कही कि पैसा देने के चलते झूठ बोलता है, झूठ। काम पर से आ गई निका? हाँ हाँ अबे आई नहीं। हाँ अच्छा, एगो बात जाननी हाँ का? मास्टर साहब बाड़न नु, उनकर लड़की के छेका करे खातिर पैसा लेके जात रहला हन, तबले रास्ते में पता न कौन उनका झोरा में से पैसा चोरा ले। दोनों बाप बेटी के रो रो के आँख फूल गए रहला। बेचारे के लगे कौन सरकारी नौकरी रहला कि बैंक से लोन ले लेस, इंसानी पढ़ा पढ़ा के पैसा जुटवले रहला हन, लेकिन ना जाने कौना के पेट में हाही समाई रहला कि उनका पैसा चोरा ले रस। तनी घटा पानी ना पिया था। अगर मास्टर साहब के बेटी के घर ना बसी ना तो ओ चोरवो के कोनो अरमान पूरा ना हुई। गरीब के आंसू ओकरा पर बजर बन के गिरी। का भइल जी? कुछ ना सर गलत नहीं। जाना तनी मास्टर साहब के लड़के के देखा तनी ना तो बड़ा मोह लागता। बेचारी ना जाने अपन जिंदगी के कौन कौन सपना देख ले रहलस या, बाकी ना जाने कौन निस्तनिया ओका पूरा सपना में आग लगा देहलस। देख ले उ चोरवो के ना ओकर पैसा फरी ना, जौना बेटा खातिर चोरी कैले बा ना, एक दिन पूरा समाज ओकर बेटा के चोरवा के बेटा कही। का भगवान ये कौना धर्म संकट में डाल दिया। एक और एगो लड़का के भूख बटे, दूसरा ओरी एगो कुंवार लड़की के सपना बटे। अब बुझातन के कौना के तूरी आ कौना के पूरा करी। बेचारी ना जाने अपन जिंदगी के कौन कौन सपना देख ले रहलस या, बाकी ना जाने कौन निस्तनिया ओका पूरा सपना में आग लगा देहलस। देख ले उ चोरवो के ना ओकर पैसा फरी ना, जौना बेटा खातिर चोरी कैले बा ना, एक दिन पूरा समाज ओकर बेटा के चोरवा के बेटा कही। साहेब भरत, हम बर्बाद हो गए भरत। पैसा जुटल रहनी बेटी के ब्याह करके, कहा जाने कहाँ गिर गए कि चोरी हो कर समझ में नहीं खा। देख तो है क्या मर साहब? कहाँ पौला तू? देखिए मर साहब, ये चोरी ना भेल रहा, ये सरकारी कॉल पर गिरल रहा, वही हमारा के मिलल है। ए भरत जी, और तार एहसान कैसे चुकाई? ना ना मर साहब,
एम हम एहसान का कहले बानी। अरे और सामान रहल हो लिया करवा के दे दी हनी। देखी अब उदास मत होखी आ चिंता एकदम छोड़ दी। चुपचाप बेटी के ब्याह का तैयारी करी। अब बुचिया के ब्याह ना खूब धूमधाम से करी। धन्यवाद रंजीत। सुनो तनी जी, कहवा बनी? अरे हेनी आई, कौल बा अरे आई आई हेनी बैठे तो पहले। रौरा पता बा पूरा गांव में का होता? का होता? पूरा गांव में रौरे गुणगान होता। रौरा अंदाजा भी नहीं कि पूरा गांव में रौर कितना मान सम्मान बढ़ गइल बा। बउआ कुछ बाटे ना कोना काम पे मान सम्मान योना से 2 जन के रोटी की व्यवस्था नहीं हो पावे। दूध मुहा लइका खाती 2 चम्मच दूध की व्यवस्था नहीं हो पावे। हमरे बात का संतोष बाटे। हमर लइका भूखे भल ही बाटे, बाकी ओकर के कहू कबो चोरबा के बेटा। बाकी तो भगवान के इच्छा बाटे, कबो ना कबो तो नजर पड़